वोट तो वही दियाई जे अपना जात के होई। काहे से कि हमनी के नेता ना रिश्तेदार चाही। दूसरा के लइका भले राजा हो जाओ, बाकी आपन लइका बेरोजगार चाही। हमनी के नेता ना रिश्तेदार चाही। जात पर पात पर वोट दियाई मुर्गा भात पर। जात पर पात पर वोट दियाई मुर्गा भात पर। रहे खातिर घर ना दुआर चाही। हमनी के नेता ना रिश्तेदार चाही। नेताजी हमार निजी होवे, पहले हमार काम करेले भले कितनो बिजी हो। नेताजी हमार निजी होवे, पहले हमार काम करेले भले कितनो बिजी होवे। अरे नेताजी तो हमार बाहुबली होवे, क्राइम कईल उनका खातिर इजी होवे। भले अपना घर में खाए खातिर रोटी ना होखे, बाकी नेताजी के घर में दौलत बेशुमार चाही। ये कविता मैथ के एगो बहुत बढ़िया टीचर गोस्वामी सर के हुए, उहे के लिखले रही और हम वहाँ से निवेदन कैले रही कि कविता के हम पढ़ब। ये कविता बहुत अच्छा बा, आप सब सुनी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।